चालू होती। जय जगत जननी याडी मर्यामा, सद्गुरु सेवा भाया, भगवान प्रभु सेवा भायारो अवतारी, गोरूरो कैवारी, अंतर्यामी, महान तपस्वी, महान योगी, अखंड बाल ब्रह्मचारी भगवान रामराव बापू येरे आशीर्वादेती, असीम कृपाती आज ये दर्यापूर तांडेर नगरीवाळ बंशी नायक, सूर्या नायक, कारभारी, ये भगत लोक आता भगवानेरो काशीरो दर्शन लेसार पोऱ्यागडेन आयच। आजेरो वगम लेताणी ओ भगवानेरो देवेरो कार्य करेसार एक अनुमति लेन आयच देवे कंती। तो आज उंदुन ई याडीरो तीजेरो जो त्योहार छ आपणोरो, जो परंपराती चालते आयच, तो महालक्ष्मी देवीरो ओरो कार्य ये दर्यापूर नगरी माई ते लोक आचे तराती से पोळार आंगेर दने लगू, 9 दने लगू से कार्य करलेरो। अन आग पोळा वेताणी याडी देवीरो जे काही तमेन पूजा गिजा करेच, तो से कार्य नभाताणी याडी मर्यामारो कार्य करताणी महाप्रसाद लेरो। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय मर्यामाई। तीजेरो घाऊ म आजे दीस पोरागडेती म वाट लगाऊचू। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल।